तो पासकर हाथ और मो हाथ छंदी रे तू बहुत बड़ा भूल कर दे तू ए अंजलि को तो चिल्ली पारिलु नहीं तार ऊपर अमृत रखे और ता पेटरे हल्ला हल्ला विश्व सब सारा प्राकृतिक हस्त खुदी संसार को वो बर्बाद कर देबी ठीक बना रखो तब समारे बेश्य बोलो ना रंभा मेनका उर्वशी इतिहास रचित लेखा बोली तुम बना हेले मो धंधा वाली अंजलि माखिरा बिजुली में ठरे बहुली भूत जहाँ को हंसी देखी दिया तारो डायग्राम जाए बदली कहीं ना मु धंधा वाली अंजलि मु कौन सुंदरी नुह अरे केते सुंदरी एमिति चक्कर तो करी भी जाए तो बहु समझते हैं टांडर भिकारी अब मु सजीवी रानी अब हृदय प्रेमिक हेब राजा ଆଉ ତୁ ଦିନେ ଭାବିବୁ ସୁନ୍ଦରୀ ଝିଅକୁ ସିନ୍ଦୁର ମଲା ହେଲେ ସାଗର ବାବୁ ସାଗର ତ ଏଠି ଆସିଛନ୍ତି ତାହିଲି ମୋତେ ମନ ଦୁଃଖ ମୁଁ ଏଠି ବସିବାର ଅଭିନୟ କରେ ହଁ ଏଠି ବସିବାର ମୁଁ ଅଭିନୟ କରେ मन दुख करे गाय कौन कहबी तबे तुम कथा टिके भी बुझुन सब बेले तमे झरणा पखरे रही जाउछ मु कार होई के रहिबी मु तांको पाके को जाउने बोली कहली कम से कम दिन को समय ब्रह्म पाई घंटा बाहर करंतु सब बेले झरणा पखरे रही जाउछ अरे मुझे विश्वास को मो झरणा पाखकू जाई नथिली ताहेली मो केवल मद पीबा पाई जाए ए तमे मद पीछ हाँ मद पीछि परिस्थिति मते मद पीवा को बाध्य करी धन छाण सबको तो छाड़ी दिया अच्छा मुझे जहादर तुमको खाई देगी ना मो किसे खाइबे नहीं जदी अछि मते मद दियो मद तुमको मोरारो किछि खाई दियो नहले देह खराब होई जीवो तमे जदी न खाइबो मारे जेबे ए तो एई साबो कहवा तो साहतिर तुम कही गल मु मरी जीवनी हेले तुम आगर मु मरी जीवी तुम किसी खाई दियो छाड़ तुम से पलंग पर बस आज मु तुम मद आनी मद सागर एलिया अंजलि कहला सदर अंजलि तुम्हें नारी जातिर गौरव अंजलि अंजलि तुम्हें ही मो स्त्री हमारा योग्य तुमको गोटे कथा कह मन में भरी पड़ी मु तुम द्वितीय स्त्री
ଝରଣା ବାବୁ ଅଛନ୍ତି ସଉତଣୀ ସେଇ ମୋ ବିରୋଧରେ କିଛି ବି କହିଦେଇ ପାରନ୍ତି ତେଣୁ ତାଙ୍କର କଥାକୁ ମନରେ ଧରିବନି ନହେଲେ ମୁଁ ମରିଯିବି। ଆରେ ତୁମ ପରି ସତୀ ନାରୀର କଥାକୁ ନ ମାନି ମୁଁ ସେ ଝରଣା କଥାକୁ ମାନିବି ନା, ସେଇଟା ହେଇପାରିବ। ହେଲେ ତୁମ କଥାକୁ ମାନିବି, ତୁମ କଥାରେ ଚଳିବି। ଯେ ମୋ କଥା ମାନିବ ଯେ କିଛି ସମୟ ଏଠି ଶୋଇଦିଅ ସାଗର, ଶୋଇଦିଅ। ନା ମୁଁ ଏଠି ଶୋଇବିନି, କାହିଁକି? ମୁଁ ଯାଉଛି ଅଲଗା ଶୋଇବି। ସାଗର କଥା ଟିକେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର, ଅଚେଷ୍ଟା ହୁଅ ନା। କିଛି ସମୟ ଏଠି ଶୋଇଦିଅ, ତମକୁ ନିଶା ହେଲାଣି। ମୁଁ ଏଠି ଶୋଇବିନି, ମୁଁ ଯାଉଛି, ମୁଁ ଅଲଗା ଶୋଇବି। ସାଗର ଏ ସାଗର କଥା ଟିକେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ସାଗର, ଅବୁଝ ହଉଛ କାହିଁକି ସାଗର? ଆରେ ଯା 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 ସାଗର, ମୁଁ ବି ତୋ ସହିତ ଶୋଇବାକୁ ମୁଁ ମରୁନି। ମୁଁ ତ ଏହା ହିଁ ଚାହୁଁଥିଲି, ତୁ ଅଲଗା ମୁଁ ଅଲଗା। ସାଗର ତୁ ଯେତେ ବଡ଼ ସାଗର ହେଲେ ବି ମୁଁ ହଉଛି ପ୍ରଳୟକାରିଣୀ ସୁନାମୀ, ମୁଁ ହଉଛି ଧ୍ୱଂସକାରିଣୀ ବନ୍ୟା। ତୁ ଏମିତି କଥାରେ ମୋର ବିଶ୍ୱାସ କରୁଥା, ସେ ବିଶ୍ୱାସ ତୋତେ ବିଶ୍ୱାସ ଦେଇ ତୋ ପରିବାରକୁ ମୁଁ ବର୍ବାଦ କରିଦେବି। ସାଗର ତୁ ମୋ ସ୍ୱାମୀ ହେଲେ ବି ତୋ ଭଳି ସ୍ୱାମୀକୁ